विद्महे तीक्ष्णदंशाय धीमहि तन्नो नारसिंह प्रचोदयात्। ॐ आप्यायस्वतमे तुत विश्वतः सोमवृष्णियं भवावाचस्य संघते क्षीरेण स्नपयामि। ॐ आप्यायस्वतमे तुत विश्वतः सोमवृष्णियं भवावाचस्य संघते क्षीरेण स्नपयामि। क्षीराभिषेक सत्यज्ञानसुखस्वरूपममलं क्षीराब्धिमध्याचितं योगारूढमतिप्रसन्नवदनं भूषा सहस्रोज्ज्वलं त्र्यक्षं चक्रविनागताभयवरान् बिभ्राणमर्कच्छविं छत्रीभूतफणीन्द्रमिन्दुधवलं लक्ष्मीनारसिंहं शरणं प्रपद्ये। ज्वलन्तं सर्वतोमुखं मधुवातारतायते मधक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्न सन्तोषसीः मदनक्तमदाशसे मधवत्पार्थिवगं व्रजः मदध्यारस्ते नः पिता मदमान्ना वनस्पतिगं मधुमागं मस्तसौर्यः माध्वीर्गावापवन्तु नः। शुक्रमसि ज्योतिरसदेवावस्सवितात्मना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसात्सौर्यस्य रश्मिभिः आज्येन स्तपयामि। स्वाधर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमा मदाभ्यः शर्करया